बैरी जमाना के का के डर हे, संग खड़े तोर गोरे। घबरा झन कर मया म भरोसा, नइ होवंव निर्मोही। कब तक मया के कुरिया उजड़ही, धधकत आगी म तन काबर जरही, मन म बांधा ले तोर घेर। रानी वो, रानी वो, रानी वो, तोला लेके जाहूं मैं बड़ा दूर। रानी वो, रानी वो, रानी वो। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो आप मन के अपन चैनल सीजी नरेश। संगवारी हो, हमर साथ में हे खास मेहमान, जेन ला आज के युवा मन हा, आज के जो युवा दर्शक हे, ओमन खूब पसंद करथे। और ओकर गाना ला आप मन तो सुनेच हो, दबा बल्लू, तिरछी नजर, चल ना चल ना, रुक ना रुक ना, ऐसे बहुत ही सुपरहिट गीत। और बहुत सारे ऐसे गीत हे जेन ला मैं अभी बता नहीं सकूं, आप मन तो जानतेच हो। मैं बात करत हूँ किशन सेन पूनम जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। जी धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर खास मेहमान ले आज गोठ बात करबो। किशन भैया, आप मन के अभी गीत कोई आने वाला होही, जेला दर्शक मन हा इंतजार जी हाँ, अगोरा करत हे। दगाबाज 2 के इंतजार रहिस सबला, तो दगाबाज 2 मार्केट में आ चुके हे। और साथ ही साथ पूनम साहू ऑफिशियल चैनल में अभी बहुत सुंदर गीत आने वाला, आगामी गीत हे मोला ले जा भगा के, जेला चंपा निषाद जी और मैं गाए हंव और साथ में हम दोनों अभिनय करे हन। तो बहुत सुंदर गीत हे, सबला मजा आही। जी हाँ। अच्छा, आप मन के एक पर्सनल खुद के चैनल हे किशन सेन करके, जी। ओकर बाद आप मन सेकंड चैनल कौन से बनाए हो आप मन? किशन पूनम करके, ओकर बाद हे पूनम साहू ऑफिशियल करके। जी, तो ऐसे करके तीन चैनल हे। हाँ, चार चैनल हे। एक तो काबर कई कलाकार मन कहिथे कि भैया हमरो गाना ल डाल दो, हमरो गाना ल डाल दो, लेकिन मैं ये चाहूँ कि देखो, आप अन्य कलाकार मन ला सुने बर बहुत सारा चैनल हे, लेकिन अगर जेन किशन सेन के चाहने वाला हे, तो अगर किशन सेन ला सुनना चाहथे, सिर्फ एक ही चैनल होना चाहिए, जो किशन सेन सीजी सिंगर। तो मैं ये चैनल किशन सेन सीजी सिंगर बनाया, किशन पूनम बनाया, और एक किशन सेन मिंजरा करके अभी बनाया हूँ, जेमा ऑलराउंडर जो कलाकार मन बोलथे कि भैया हमरो गाना ल डाल दो, तो ओमा ओकर मन के गाना ल डालता हूँ। जी हाँ, जी। संगवारी हो, जैसे कि किशन भैया अच्छा से दिमाग लगाए हे कि आप मन के भी जो रिक्वेस्ट रहिथे, आप मन के जो मया दुलार रहिथे, ओला भी ना नहीं कह सकत, जी हाँ। भी व्यवस्था आप मन बर जी हाँ, बहुत से सिंगर मन, भाई मन बोलथे कि भैया हमू ल थोड़ा देख लो करके, तो ये बहाना मैं खुद ओकर मन के गाना शेयर करता हूँ, प्रचार करता हूँ, तो मन भी खुश हो जाथे। क्या बात। जी हाँ। मतलब दर्शक मन के प्यार ला भी बरकरार रखे बर का व्यवस्था करथे। जी। पूनम मैम, आप मन बताते हो, आप मन अभी किशन सर के साथ में काम करत हो, एल्बम मन में चलत हो, तो आप मन के अनुभव कैसे हे किशन भैया के साथ में काम करके, कैसे लगत हे आप मन ला अभी फिलहाल? सबसे पहली तो मैं तोर सुरता ला करे रहे हूँ, जेमा किशन जी के साथ करे हूँ मैं, बहुत अच्छा लगिस। और आगे चल के भी करत हूँ और अभी भी करत हूँ, आगे चल के भी करहूँ, काबर बहुत अच्छा एक्टिंग भी करथे और एक्टिंग के साथ साथ बहुत अच्छा सिंगर हरे, राइटर हरे, इतना अच्छा अच्छा गाना लिखथे। काबर मोर बहुत पसंद हे एकर गाना, दगाबाज टूरी खुद मोर फेवरेट हरे, तो मैं बहुत सुनथव ये गीत ला। और मैं जो सिंगर हे छत्तीसगढ़ में, ऐसे तो सब छत्तीसगढ़ में जो सिंगर हे बहुत अच्छा हे, अच्छा से गाथे, लेकिन मोर फेवरेट किशन सेन जी हरे, बहुत सुंदर गाथे और लिखथे भी, एक्टिंग भी बहुत जबरदस्त करथे। मोर मैं रोकना चाहूँ, अब मोर फेवरेट ये हरे। वैसे तो बहुत से नायिका हे। जी हाँ। युवा दर्शक के धड़कन कहे जाथे, वो मन दोनों एक दूसर के फैंस हे, एक दूसर के मतलब पसंद करथे। अच्छा, आप मन के अभी जो गीत आ गए होही, अभी तक के के ठन गीत मार्केट में आ गए? मैं तो हिसाब करे नहीं हूँ, बस यही है, लोगन के प्यार मिलत जाथे, मैं खो के मैं बस बनते जाथे, गीत बनते जाथे। जो जो लोगन फरमाइश करथे, किशन भाई ये टॉपिक में चाहिए, हमला ये चाहिए, बस कमेंट पढ़त रहिथों और बिल्कुल वो लायक कोशिश करता हूँ। बाकी सफल नहीं बनाना हमर तो पब्लिक के हाथ में है, लेकिन हाँ, जितना काबर खुशी ये होथे, देखो, कोई भी चीज अगर हम करथन तो जितना ज्यादा प्रशंसा मिलथे ना, उतने ज्यादा आदमी और उत्सुकता बढ़थे और काम के प्रति। और तो अब हमर यही काम हो गए, बस गाना बनाना है, लोगन के प्रति जो बोलथे वो बस करत जाथन और आशीर्वाद भी हमर जनता के मिलथे, तो बस कड़ी टू कड़ी बढ़त जाथन। जी। तो संगवारी हो, किशन भैया की भी जैसे मेहनत है, आप मन जो कमेंट्स करते हो वीडियो के नीचे में, वो ला पढ़ के आप मन बर गीत संगीत सब लेके आथे। आपके सबसे पहली जो गीत एक बार वायरल होय रहिस हे, जेन आज तक अभी लोगन मन गाथे, दबा बल्लू। अच्छा। ओकर बारे में थोड़ा सा जानना चाहबो, आप मन कैसे वो गाना ला रेडी करे हो, ओकर बाद जब वो गाना ज्यादा चले धलिस, ओकर बाद कुछ विवादित बात होइस हे, ओकर बाद आप मन हा फिर अउ लगातार नवा नवा गीत लेके आए, वो गीत के बारे में थोड़ा सा कुछ कुछ बता दो। जी हाँ, वो मा का हो गई तो आनन फानन, ऐसे तो हम कहीं भी प्रोग्राम में जाते हैं तो एक तकिया कलाम रहिस, आप ला बता दो, तकिया कलाम मतलब जुबाब रहिथे, जैसे एक नाटक रहिस भाभी जी घर पे हैं, है ना, तो मैं एक बोला दी कि सही पकड़े हैं, सही पकड़े हैं, है ना, तो आप ये मत गलत नहीं ले सके हो भाई, वो शब्द बोला कि सही पकड़े, लेकिन आदमी कुछ भी बोल सकते हैं। तो वैसे टाइप से तकिया कलाम रहिस दबा बल्लू, तो हमन कहीं भी प्रोग्राम करे जाते हैं तो खाली वही चिल्लावय, लड़का मन। तो मैं बोले, "यार, गाना बनाना चाहिए, काबर लोगन के मुंह में हे चीज।" अब एक सिंगर का चाहथे कि जो लोगन बोलत हे, हाँ, जो चीज देखथे, वही ला तो हमन बनाथन कि जो समाज में चलत हे, है ना, और जो लोगन भाए, तो दबा बल्लू करके हमर क्षेत्र में पूरा चलत रहिस हे। तो ऐसी नया नया स्टूडियो खुले रहिस हे, राजश्री स्टूडियो। तो वहाँ गए तो मोर गायक मूड नहीं रहिस हे, तो वही अरविंद कुर्रे करके वो बोलिस कि भाई तुम्हारे क्षेत्र में, हाँ, बना के देखा जाए। तो तुरंत ही लिखे हंव, तो वहाँ का जैसे रिकॉर्डिंग करबे तो सब गाना, पूरा गाना नहीं हो रहा है, एक मुखड़ा कर दो और एक अंतरा कर दो, फिर वही कर दो, फिर बाद में लिखे हंव। मोला खुद पता नहीं कि इतना बवाल होही करके, तो वैसे चलिस दबा बल्लू। उस समय दिसंबर के पहली रहिस, नवंबर में प्रोग्राम भी चला, तो हर गायक मन परेशान कि दबा बल्लू, दबा बल्लू। किशन सेन खुद परेशान, कहाथे कि यहाँ मारपीट होवत हे, यहाँ मेला में मारपीट हो। कई झन फोन करे, कहे, "भैया, तोर गाना के चलते मोला पुलिस मन अंदर कर ले।" मैं बोले, "का बोले हस?" तो बोले, "दबा बल्लू।" तो भाई, मेला में ते दबा बल्लू काबर चिल्लाथस? दबा बल्लू चिल्लाए के नो हे, सुने के। भाई, ते दुरुपयोग करबे तो भाई, मोर गाना कोई गलती नहीं। किशन सेन गाना गाए, आप गाना सुनो ना, आप जगह जगह चिल्लाहू, "दबा बल्लू, दबा बल्लू", ये तो गलत है ना। आज तक तो कोई गाना में नहीं चिल्लाए हो, एमा कार चिल्लाए हो? तो मोर लिए अच्छा भी होइस हे, काबर बहुत से सारे चैनल मन भी मोर सपोर्ट करिस कि हाँ, डांड हे वहाँ, वैसे किशन सेन अंदर हो गए, ये हो गए, जितना अफवाह होइस, मोर गाना उतना वायरल होइस हे। और यहाँ तक मैं चाहूँ कि मोला लइका मन के बहुत मया मिला। आज तक छत्तीसगढ़ में कोई से गीत में तूफान नहीं आए, मारपीट नहीं होए, जेल में कोई नहीं गए, लेकिन मोर गीत में मैं कह सकता हूँ कि इतना तूफान आए रहिस हे, हद से ज्यादा। आप लोग खुद पता है, आप रिपोर्टर हो, बहुत से गीत चलथे, ये मैं नहीं कहूँ कि 1000 मिलियन चले, 100 मिलियन, लेकिन मोला इतना मया दुलार मिलिस, दबा बल्लू इतना तूफान टाइप वायरल होइस हे और इतना मया मिलत हे, तब कड़ी टू कड़ी बढ़ते गिस और आशीर्वाद हमेशा बने रहे। क्या बात है। तो संगवारी, आप मन के मया दुलार ला किशन भैया भी धन्यवाद करत हे। हमन जानना चाहबो आप मन की जोड़ी, दोनों की जोड़ी। जी। जोड़ी के बारे में लोगन मन बहुत कुछ बात करथे, वो अलग बात है, पर पसंद बहुत ज्यादा करथे आप मन की जोड़ी ला, हर गीत में देखना चाहथे। जी। एकर का राज है? अब राज तो वही है कि पूनम जी तो बहुत सुंदर है ही छे, साथ ही साथ अभिनय भी अच्छा करथे। मैं ठहरा थोड़ा मोड़ा लेथों, एक्टिंग तो मोला आवे नहीं। और आशीर्वाद है हमर जनता के जी कि पहली बार वैसे तो जोड़ी ज्यादा चले नहीं और ज्यादा दिन तक चले नहीं। आप देखो बहुत सारा है ना, चाहे बॉलीवुड में कहो, चाहे भोजपुरी में कहो, लेकिन छत्तीसगढ़ में हमन एक अलग टाइप से लोगन कहिथे भाई कि किशन पूनम की मिसाल बने हे। और मैं एक बार दूसर के साथ भी करके देखे हूँ, तो लोगन मोही ला नकारिस कि नहीं किशन आप गलत करे हो। पूनम, हाँ, कमेंट्स में कि पूनम जी के साथ ही आप ला करना है, वैसे टाइप से। तो मतलब हम चाह के भी अगर अलग होना चाहबो ना, तो लोगन हमन ला एक कर देथे कि नहीं, आप एक दूसरे के लिए बने हो, एक दूसरे के गीत के लिए बने हो, तो आप बिल्कुल एक साथ आओ करके। तो भाई, हमारा जो जनता चाहथे, ओला फिर करना चाहिए। काबर हमन ला ओकर साथ बने रहना है। जी। आप यही बात में पूनम मैम, आप मन का कहना चाहत हो? अब तो ये मोर पब्लिक मोर लिए भगवान है, है ना? तो मोर पब्लिक मोला इतना पसंद करत हे किशन जी और मोला, तो वो मन ला पसंद आथे, तो फिर हमन कुछ नहीं बोल सकन। बिल्कुल, कंटिन्यू। जी हाँ, चाह के भी हम एक दूसर से नहीं भाग सकन। हाँ। एक गीत अभी आवत हे, मोला मैं सुना देता हूँ। बिल्कुल, बिल्कुल। बैरी जमाना के का के डर हे, संग खड़े हों तोर गोरे। घबरा झन कर मया म भरोसा, नइ होवंव निर्मोही। कब तक मया के कुरिया उजड़ही, धधकत आगी म तन काबर जरही, मन म बंधा ले तोर धीर। रानी वो, रानी वो, रानी वो। छत्तीसगढ़ के सबसे पॉपुलर जोड़ी किशन पूनम। और ये मन आप मन ला कुछ कहना चाहत हे। बिल्कुल, तो आप सब बने रहो और सीजी नरेश ला बिल्कुल सब्सक्राइब कराओ, लाइक शेयर कराओ और भाई ला, हमर बड़े भैया ला बिल्कुल भरपूर मया दो, जैसे हमन ला मया दे हो वैसे एकरो चैनल ला मया दो, काबर कि आप मन बर बहुत सुंदर सुंदर ये वीडियो लाथे। आप मन देखो कि आप पिक्चर देखे नहीं रहो, लेकिन पिक्चर के कई चीज के बारे में आप ला जानकारी एकर चैनल के माध्यम से मिल जाही और सिंगर मन के भी जानकारी और एक्टर मन की भी जानकारी और पिक्चर की भी जानकारी। तो बिल्कुल एकर चैनल ला दबा के शेयर करो और सबसे निवेदन है कि सब्सक्राइब भी जरूर कर लो।